नाज़रीन हिन वक्त मैं मौजूद आहियां प्रेस क्लब में जैकबाबाद में तहरीक लब्बैक जैकबाबाद पारां कश्मीर सां इज़हार यकजहती तौर ते एक रैली कढ़ी वही है। ही रैली फैज़ान मदीना का निकरी करे प्रेस क्लब से इख्तिताम पज़ीर थी है। वधीक हिन रैली के शुरका जो छा चवण आहे इन बारे में अचो तो उन्हनि सां ॻाल्हायूं। हिन वक्त तव्हां ख़बर आहे हर साल असां एहतिजाज करे इहो ॿुधाईंदा आहियूं अॼु हेतिरा शहीद थिया, अॼु हेतिरा असांजा मुसलमान भाउ शहीद थिया, अॼु हेतिरा यतीम ॿार थिया, अॼु हेतिरा बेवा औरतां थियूं। न हाणे उहो वक़्तु परे न आहे। इंशाअल्लाह अज़ वजल तहरीक लब्बैक जे प्लेटफॉर्म को असां इहो पैगाम ॾियूं था त इंशाअल्लाह अज़ वजल असां वटि एटमी हथियार भी हूंदे, असां वटि गोरी भी हूंदे, ख़ालिद टैंक भी हूंदे, पोइ बि असां उन्हनि खे मुंहुं तोड़ जवाब मथा ॾियूं। छो करे इन्हनि खे हलाइण जे लाइ बि हिकु गैरतमंद जी ज़रूरत आहे। कश्मीर बनेगा पाकिस्तान शमशीर के साथ इंशाअल्लाह अज़ वजल असां तहरीक लब्बैक जे प्लेटफॉर्म को इहो पूरी दुनिया कुफर इस्लाम पूरी दुनिया के असां इहो पैगाम ॾियूं था कुफर के, तो उहो वक़्तु परे न आहे। इंशाअल्लाह कश्मीर पाकिस्तान जो हिस्सो आहे, रहंदो ऐं इंशाअल्लाह अज़ वजल ता क़यामत ताईं असां तव्हां खां पंहिंजा हक़ गिरबान ॻोठी करे बि वठंदासीं इंशाअल्लाह अज़ वजल। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। लब्बैक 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 या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अॼु असां तहरीक लब्बैक या रसूलल्लाह ज़िला जैकबाबाद जे प्लेटफॉर्म तां सब खां पहिरियां त इहो ॿुधाइणु चाहियूं था त असांजा जेके मुल्की पाकिस्तान जा हुक्मरान आहिनि उहे नाअहल आहिनि। छो जो उन्हनि में गैरत न आहे। जेकॾहिं थोरी बि गैरत हुजे हा त उहे पंहिंजे मुस्लमान भाइरनि खे आज़ादी ॾियाराइण जे लाइ पंहिंजूं जानूं क़ुर्बान कनि हा। छो त आका अलैहिस्सलातु वस्सलाम जो इहो ई फ़रमान मुबारक आहे त जेकॾहिं जेके बि उम्मत मुस्लिमा आहे उहे हिकु जिस्म जे मानद आहिनि। जेकॾहिं हिकु जिस्म जे उज़वे में तकलीफ़ थिए त पूरो जिस्म बेक़रार हूंदो आहे। त शायदि ही जेके नाअहल हुक्मरान आहिनि उहे पाण पंहिंजी तकलीफ़ नथा महसूसु कनि, तंहिंजे करे उहे ओॾे नथा वञनि। जेकॾहिं उन्हनि में एतिरी हिम्मत ऐं गैरत नाहे त उहे लब्बैक या रसूलल्लाह वारनि खे इजाज़त ॾियनि त इंशाअल्लाह ताला लब्बैक या रसूलल्लाह वारा लब्बैक जो नारो लॻाईंदे करे हर मुल्क उन्हनि खे फ़तह करे ॾींदा। पूरे आलम कुफ़र जो ॿियो कोई हल न आहे। हल इहो ई आहे त अल जिहाद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अदा जेके कमेटियूं ठहियल हुयूं ऐं जंहिंमें मौलाना फज़लुर रहमान हुयो जेको अॼु गवर्नमेंट जो हिसो बि आहे। अदा असां सभिनि जे साम्हूं इहे हुकुमरान आहिनि। इन्हनि खे सिर्फ़ु कुर्सी खपे, इन्हनि खे सिर्फ़ु इक़्तिदार खपे, इन्हनि खे सिर्फ़ु करप्शन जो पैसो खपे। कश्मीर सां इन्हनि जो कोई बि कंसर्न न आहे। तव्हां यकीन कयो, जीअं मां पहिरियों बि अर्ज़ु कयो त कश्मीर बनेगा पाकिस्तान, मुंहिंजी उमिरि इन टाइम 40 साल प्लस आहे। नंढेला खां ॿुधा अचूं था कश्मीर बनेगा पाकिस्तान। छा मतिलबु कश्मीर बनेगा पाकिस्तान? कश्मीर पाकिस्तान आहे, इहो ज़हन में रखिणो आहे। ऐं उनखां अलावा ईमानी जज़्बो जगाइणो आहे। अॼु हज़रत मौला अली जी विलादत जो ॾींहुं आहे। असांखे सिर्फ़ु शुजात अली ते अगरि असां गौर कयूं ऐं असां अगरि बहादुर अली ते अगरि असां गौर कयूं, हज़रत अली जी तरह असां इस्लाम जो कमु कयूं, उनजी पैरवी कयूं त यकीन कयो 24 कलाक वॾान कश्मीर आज़ादु थी वेंदो। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। दोस्तों, चाहे मुल्क पाकिस्तान जो मसलो हुजे या इनमें पंहिंजी मईशत जो मसलो हुजे या कश्मीर जो मसलो हुजे, सिर्फ़ु इन जो हल हिकिड़ो इहो ई आहे, निज़ाम मुस्तफ़ा। जॾहिं मुल्क पाकिस्तान में निज़ाम मुस्तफ़ा नाफ़िज़ थी वेंदो, ये सॼा मसला हल थी वेंदा। दोस्तों, तव्हां हिकिड़ो जुमिलो असांजे क़ाइद मोहतरम फरमायो हुयो, चयो हुयो त हिकिड़े सॼे हथ में क़ुरान मजीद खे खणी करे ऐं खॿे हथ में एटम बम जे बक्से खणी करे, ऐं इहो जुमिलो हुयो जो इंडिया जी मीडिया ते कुफर ते लर्ज़ा तारी थी वियो। ऐं इंडिया जी मीडिया इहा चवणु लॻी त मुल्क पाकिस्तान में पहिरियों अन्न वग़ैरह न हुयो, अटो न हुयो, उनजी मौजूदगी में जेके अवाम हुक्मरान हुया उहे परेशान हाल हुया। मगर हाणे मुल्क पाकिस्तान सिर्फ़ु जिहाद जो जेको आहे ख़ौफ़ ॾेई करे ऐं जेको आहे ॿियनि मुल्कनि ते जेको आहे राज करणु चाहे थो। दोस्तों, सिर्फ़ु इन जो मसलो ई हल जो इहो ई आहे, निज़ाम मुस्तफ़ा। जॾहिं इन मुल्क में निज़ाम मुस्तफ़ा नाफ़िज़ थी वेंदो, इंशाअल्लाह कहिड़ो ई मसलो हुजे सॼा मसला हल थी वेंदा। ऐं जिहाद फ़ी सबीलिल्लाह, इहो जेको कश्मीर मसलो आहे, बैतुल मुक़द्दस जो मसलो आहे, अल्हम्दुलिल्लाह सॼा मसला हल थी वेंदा। इंशाअल्लाह लब्बैक जी हुकूमत अची वेंदी। इहे ॾींहं दूर न आहिनि जो इंशाअल्लाह कश्मीर बैतुल मुक़द्दस सॼा असांजा हूंदा इंशाअल्लाह। जी नाज़रीन, रैली में शुरका जे माण्हू रैली में जेके शरीक माण्हू हुआ उन्हनि जी तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं। हुननि जो हीउ चवणु आहे त मौजूदा हुकूमत जेकी आहे उहा कश्मीर जे मामले खे संजीदा नथी वठे, बैतुल मुक़द्दस जे मामले खे बि संजीदा नथी वठे। हिन मुल्क में अगरि का बहितरी ईंदी ऐं कश्मीर आज़ादु थींदो या बैतुल मुक़द्दस आज़ादु थींदो, उहो सिर्फ़ु निज़ाम मुस्तफ़ा सां थींदो। हिन मुल्क जो वाहिद हल जेको आहे उहो निज़ाम मुस्तफ़ा आहे। कैमरामैन सलीम गोलो सां गॾु आबिद अली मंगरो, जैकब न्यूज़, जैकबाबाद।